गोवन वार्ता लाइव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा. मुरगाव नगरपालिकेनं वास्को बाजारपेठेतील अतिक्रमणाविरोधात धडक कारवाई केली, मात्र या कारवाईत सामानाचं मोठं नुकसान झाल्यानं व्यापाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. मुरगाव नगरपालिकेने आज अचानक वास्को बाजारपेठेतील अतिक्रमणाविरोधात कारवाईचा धडकाच लावला. नगरपालिकेचे कामगार चक्क गॅस कटर आणि इतर साहित्य घेऊनच कारवाईसाठी उतरले. रस्त्याच्या कडेला पत्रे घालून शेड तयार केलेल्यांचे पत्रे चक्क कापून टाकण्यात आले. फळे आणि भाजी विक्रेत्यांना याचा मोठा फटका बसला. अचानक सुरू केलेल्या या कारवाईमुळे व्यापारी वर्ग नाराज बनला. वास्को भाजी विक्रेते संघटनेचे नेते प्रशांत नाईक यांनी नाराजी व्यक्त करून भाजी आणि फळांना शेडची गरज असते, अन्यथा उन्हात ते खराब होतात असं म्हटलंय. कारवाई योग्य असली तरी पत्रे कापून टाकण्याची कृती मात्र अयोग्य आहे असेही ते म्हणालेत. अरे म्युनिसिपाली सदीच आमकां सतयता, आमी तेंकां हात जोडून पांयां पडटात. हेका कितें शिके पिसराक आनी हांगाचे मुख्यमंत्र्याक कितें हात जोडून पांयां पडटा, कित्याक आमी गरीब लोक आहात, आमी काय पयशेकार न्हू, बारीक मोठो धंदो करून पोट भरता आमी. कितें आमी कितें म्हणून करून खावपाचें? आमकां कोण सपोर्ट करना काय ना? आमचे आवय बाप म्युनिसिपाल्टी आनी हांगाचो सरकार आहा. खरें आमकां हे सदीं सदीं त्रास दिल्ले आहा, आमकां खूब त्रास जाता. हे जो जर एनकरेजमेंट जाल्लो आसा न्हू, फुडें जें एनकरेज केला तें तुमी काडात. वयर तें काडून फायदो ना, वयर जर तें काडलें न्हू म्हाका तो येपार पिड्या जाता. कित्या खातीर वत पडटा, मोसंबी म्हण, आपल म्हण, कांदा म्हण, ही पुसपाची वस्त ती. आनी ही जर वयर वयर जर शेड ना जाल्यार येपार सगळो पिड्या जातलो आनी आमकां भरपूर लस जातले आमच्या लोकांक. श्याम सूर्या नाईक, गोवन वार्ता लाईव्ह, वास्को.